स्वागत है संगवारी हो आप सबके एक नया व्लॉग में। जैसे कि एकर पहली मैं तीन व्लॉग डाले हूँ, अगर आप मन वो सब व्लॉग ला देखे हो तो आसानी से आप मन ये भी व्लॉग वीडियो ला समझ जाहू। जी हाँ संगवारी हो, मैं हूँ भिलाई मा, अउ भिलाई मा काबर आ हूँ, का का चीज़ यहाँ होइसे, का का फंक्शन होइसे, सबके व्लॉग मैं डाले हूँ। आज भी बहुत बढ़िया सेलिब्रेशन, छोटे से फंक्शन है घर घर के। वीडियो में आखिरी तक के जरूर से बने रहू। त ये रही शाम कन के समय, चाची जी के सिलाई सेंटर से हमन जाथन घर। त चलो फिर घर पहुँचे के बाद में आप मन से मिलथव। अउ आज कौन कौन आहे, सबसे आप मन ला मिलाथव बारी बारी से। एकरा देख सकथव, लइका मन के मस्ती जारी है। लइका मन बढ़िया से खेलत हे, कूदत हे अउ मस्ती करत हे। त एकर बाद लइका मन ना थोड़ा सा सो भी गे रहिस हे। त देख सकथव संगवारी हो, इकर मन के मस्ती ला। अउ ये जो है ना बेड, बेड भी बन जथे, बैठे के सोफा भी बढ़िया हे हा। त एमे मन हा बहुत ज़्यादा मस्ती करत हवय। अउ देख सकथव बैठे के ला बस एती तेती करत हे। त आज मतलब घर घर के फंक्शन, त कुछ स्पेशल तो बनथे। स्पेशल में का बनथे, आप मन ला मैं दिखात हूँ, है ना। त आज बनने वाला है मटर पनीर स्पेशल, अउ स्पेशल बनने वाला है, देखव आप मन ह। त एकरा मटर पनीर मोर ननंद बनात हे, यानी कि मोर ससुर जी की बेटी। त एकरा पनीर ला पहली थोड़ा सा जीरा पाउडर, लाल मिर्ची की पाउडर, ये सब चीज़ डाल के अच्छा से तल के पानी में ओला भिगात जात हे, जैसे कि आप मन ला दिखत होही। अउ भिगाए के बाद में फिर मसाला के तैयारी करबो। त मसाला में का का लगही, का का पड़ही, आप मन ला जरूर से दिखाहूँ मैं। मैं केहेंव संगवारी हो कि फंक्शन में ना सिर्फ फंक्शन ला दिखाबे तब अतना मजा नहीं आए, है ना। मतलब जो भी बनत हे या कुछ कुछ चीज़ होत हे, वो सब चीज़ ला भी दिखाए में बहुत मजा आथे। यानी कि देखे में अच्छा लगथे कि हाँ भाई, ये सब चीज़ के व्यवस्था होत हे, ये सब चीज़ बनत हे, या आज ये सब चीज़ खाने पीने वाला हन हमन ह। त एकरा देख सकथव, बहुत सारा प्याज, मिर्ची, टमाटर, ये सब चीज़ कटे हे। अब ए जात हे गरम गरम तेल म तलाए बर। त संगवारी हो, ए तरीका से जो मसाला तैयार होथे ना, बहुत बढ़िया लगथे। अउ आसानी से एला 5, 6, 7 दिन आप मन स्टोर करके भी रख सकथव। एला का करना है, तेल में डाले के बाद बहुत अच्छा से भूनना है, आधा पौन घंटा तक के, अउ पूरा तेल के छूटत ला भूनना है। अउ ओकर बाद एला मिक्सी में पीस देना है। एकर बहुत बढ़िया गाढ़ा पेस्ट बन जाथे। अउ वो पेस्ट ला आप मन ला टिफिन में या कोई भी ढक्कन वाले डब्बा में भर के फ्रिज में रख देना है, आराम से चलही। अउ एकर से ना कोई भी साग आप मन तैयार कर सकथव, नॉनवेज करना है नॉनवेज कर सकथव, वेज करना है वेज कर सकथव। त एकर मटर पनीर हो गे, कोफ्ता हो गे, ये सब रेसिपी आप मन ह बना के तैयार कर सकथव ए मसाला से। कभी कभी का होथे, झटपट होथे ना, कोई मेहमान आ गे, त एकर बर आप मन एला बना के रख सकथव पहली ही, ओकर बाद फिर तुरंत सब्जी बना दो। त एहा बहुत मतलब कम समय लगथे। त एकर तेल के छूटत एला भून लेना है, ओकर बाद एकर बनही मटर पनीर, है ना। त एकरा मटर पनीर बनत हे, जैसे कि आप मन ला दिखत होही। अउ बहुत बढ़िया से एकर रंग आगे संगवारी हो, एकदम अच्छा से तला गे, सब चीज़ डला गे एमे। अउ नमक स्वाद के हिसाब से, मिर्ची, हल्दी, ये सब चीज़। ओकर बाद एमे डलही पनीर, साइड में वो सब्जी बनत हवे, देखव आप मन ह। त चलो फिर एमे डाल देथन अब पनीर, काबर के मसाला तो बहुत अच्छा से भुना गे हे। अब एमे पनीर डाले के बाद एमे डाल देना है रसा, जतका भी पसंद है ओकर हिसाब से। बहुत टेस्टी मटर पनीर के साग बन के तैयार होए रहिस हे, वो भी मोर ननंद के हाथ के। मोला का है ना, खुद के हाथ के खा खा के मैं बोर हो जाथौं, सामने वाले के हाथ के मिलथे ना, मोला बहुत पसंद आथे, यानी कि दूसरा के हाथ के साग अच्छा लगथे मोला। त बस संगवारी हो, एकरा अच्छा से गाढ़ा हो जाई, फिर एला उतार देबो हरा धनिया के पत्ती डाले के बाद म। अउ बढ़िया से हमर मटर पनीर के साग बन के तैयार हे। ओकर बाद सब कोई हो जाही तैयार, सब कोई मतलब चाची जी ह, काबर के वो तो ऐसे ही तैयार नहीं होहे, अउ ससुर जी ह, हमन तो बस नहीं होन तैयार। त एकरा भात साग ये सब चीज़ बन गे रहिस हे, बारे रहिस रोटी के। त गरम गरम रोटी एती बनत हे संगवारी हो। हमन केहेन कि सबसे पहले ना खाना पीना के तैयारी करथन, फिर केक कटिंग वटिंग करबो अइसे कहिके। त एकरा चाची हे मोर, अउ ओकर भाई बहू हरे, यानी कि भाई के वाइफ हरे, त भाई बहू हरे। त एकरा मैं थोड़ा बहुत वीडियो जो है कैप्चर करे हूँ, फोटो भी खींचे हूँ दोनों के साथ में। त जैसे कि आप मन ला पता होही, जे मोर रेगुलर व्यूअर हे, ते मन ला, मोर ससुर जी होइस रिटायरमेंट, त हमन ह रिटायरमेंट म जो है मिले बर आए रहे हन। अउ ओकर बाद फिर चाची के मइके परिवार भी आ हवे, त आज बढ़िया केक कटिंग वटिंग ये सब चीज़ होही। त एकरा देख सकथव, दोनों कोई बढ़िया मिलके रोटी बनात हे। त चलो फिर संगवारी हो, एकर बाद हो जाई तैयार, फिर आप मन ला मैं दिखाहूँ केक कटिंग। अउ एकरा काव्या ना सो गे रिहिस हे, एकर मन के का चलत हे, कपड़ा निकलई, ओला बदलई, अइसने सब चीज एकर चलत हे। अउ मस्त हे दोनों भाई बहिनी के, त थोड़ा देर के लिए सो गे रिहिस हवे, त जम्हात हे, जैसे कि आप मन ला दिखत। अब एकरा संगवारी हो देख सकथव, ससुर जी भी तैयार हो गए हे अउ चाची भी तैयार हो गए हे। त चलो फिर अब चालू करथन हमर केक कटिंग ला। एकरा केक भी आगे हे अउ केक में लिखे हे पापा सृष्टि अउ निक्की लिखवा हे, यानी कि मोर ननद हा। त बहुत ही प्यारा केक हे, बहुत टेस्टी केक रहिस हे अउ मोला ना ऐसी केक पसंद हे। त ये देखो, सबसे पहली तो भाई कटे से पहली फोटो तो जरूरी है ना, आजकल तो फैशन हो गे हे। अउ हाँ, अच्छा भी एक एक याद रहे रहिथे। त एकरा देखो, बढ़िया से जलत हे। आगे मैं म्यूजिक लगाता हूँ, फिर आप मन से मिलता हूँ, ठीक है ना। त एकरा केक कटिंग के बाद एक दूसरा ला बढ़िया से केक खिला देथे। ओकर बाद सब कोई फिर बारी बारी से केक खिलाओ खाओ, ये सब चीज रहिस संगवारी हो। ये देखव आप मन हा, त ये सब जो मोमेंट होथे ना, ये सब जो पल होथे ना, बहुत ज़्यादा अच्छा होथे, जेला कैप्चर कर लेना चाहिए, संजो लेना चाहिए। त देख सकथव, ये आय मोर चाची जी के ओकर मम्मी अउ भाई, भाई बहू, भतीजा अउ दू झन अउ हे लइका, मतलब एक झन के शादी हो गे हे बेटी के, एक झन बेटा अउ हे जो नइ आए रहिस हे, त तीन झन बेटा हे। एकरा गिफ्ट लाए हे, चाची बर साड़ी लाए हे अउ ससुर जी बर जो है कपड़ा लाए हे, वो सब चीज ला दे देथे नानी मन हा बढ़िया से। अउ एकरा जो है दमांद अउ सास के मिलन भी होथे, है ना। त चलो फिर, मतलब अच्छा लगथे ना ये सब पल हा। त ये देखव आप मन हा गिफ्ट ला। त चलो संगवारी हो, एकर बाद हमन केक वेक खा लेथन, फिर खाना पीना, काबर कि जो आए रहिस ना नानी, ओमन ला तुरंत ही जाना रहिस हवय, अभी शाम को ही आइस ओमन हा, अउ ओकर बाद फिर रात तक के खा पी के जाना रहिस हे। त ये तो रहिस हे केक कटिंग के वीडियो संगवारी हो, कइसे लगिस बताहू जरूर। एकर बाद हमन जो फोटो वोटो खिंचान बढ़िया से, सब चीज़ के वीडियो आप मन ला देखे ल मिलही। लइका मन केक खाए में एकदम मस्त हे। त एकरा अब केक ला रख देथन साइड म, काबर कि थोड़ा से फोटो सेक्शन हो जाए, ओकर बाद फिर सब कोई मिल के खाबो केक ला, ऐसे कहिके सोचत रहेन हमन हा। त एकरा बस सब कोई बैठत जाही, बढ़िया से फोटो जो हे लेबो सब कोई हा ग्रुप म। त ये देखव आप मन, लाइन से सब कोई हा बैठत जात हे। त एकर बाद संगवारी हो, बढ़िया बढ़िया से क्लिप जो है ऐड करे हों मैं हा, यानी कि फोटो जो ले हन वो क्लिप मन ला ऐड करे हों। त देखव आप मन हा, ये रहिस केक के फोटो, बहुत ही प्यारा केक अउ टेस्टी केक। अउ एकरा देखव आप मन हा, ये फोटो ना बहुत ज़्यादा अच्छा है, मोला बहुत ज़्यादा पसंद है। आप मन बताओ आप मन ला कइसे लगिस, है ना। काव्या भी पीछे से बहुत खुश होत हे। अउ ग्रुप में भी फोटो, सब फोटो संगवारी हो। त ये रहिस हे बहुत ही अच्छा यादगार पल ला संजोए वाले वीडियो। जरूर से आप मन ला पसंद आइस होही। बहुत झन मन कथे कि बकवास वीडियो, पर जेला बकवास लगथे ठीक हे, पर मैं हा वीडियो के द्वारा, यूट्यूब के द्वारा संजो के रखना चाहत हूँ, तेकर वजह से ये सब क्लिप ला मैं हा जो है डालत हूँ संगवारी हो, यानी कि मोर ब्लॉग वीडियो जाथे। तेकरा देखव आप मन हा, मस्ती करत हे लोग लइका मन हा, सब कोई के ग्रुप में बढ़िया से फोटो। एकर बाद हमन खाना पीना खाएन अउ बिल्कुल भी समय फिर नहीं हो पाइस आगे वीडियो के, काबर कि मामा मन ला फिर तुरंत घर जाना रहिस हे। त ये ब्लॉग रहिस अतकी दूरिहा ला, मिलथों आप मन से जल्दी एक बढ़िया वाले ब्लॉग के संग। तब तक बर मोला दो विदा, नमस्कार।